अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं नुक्ता। मैं हूं मदीहा इकबाल। नाज़रीन, जैसा कि आप सब जानते हैं कि हमारे इस चैनल पर आप टर्किश ड्रामों में दिखाए जाने वाले तारीखी किरदारों की तारीख और कहानी के बारे में मुकम्मल अपडेट्स लेते हैं। हमारी आज की ये वीडियो तेजी से शोहरत की बुलंदियों को छूती नई टर्किश ड्रामा सीरीज यानी बोयोग सल्जोकलो के बारे में है और आजकल जिसको देखो वो इसी सीरीज की बात कर रहा है। इस सीरीज ने चंद दिनों में कामयाबी के रिकॉर्ड कायम कर लिए हैं। नाज़रीन, अर्तुगरुल गाजी कोरोलुश उस्मान के तमाम तर रिकॉर्ड तोड़ने वाली टर्किश ड्रामा सीरीज के बाद टीआरटी ने एक और वर्ल्ड वाइड इस्लामिक सीरीज लॉन्च कर दी है जिसका नाम है अजीम सल्जोक। नाज़रीन, जिस तरह से हर ड्रामे या मूवी में दो पहलू दिखाए जाते हैं, एक मुस्बत और दूसरा मनफी, उसी तरह से अजीम सल्जोक सीरीज में भी दो पहलू दिखाए गए हैं और ये दोनों पहलू इस वीडियो में दिखाए जाने वाले किरदारों के हवाले से हैं। नाज़रीन, जैसा कि गुज़िश्ता सीरीज में देखा जा सकता है कि एक तरफ ड्रामे का मरकजी किरदार अर्तुगरुल था जो कि मुस्बत किरदार था और दूसरी जानिब नोयान था जो कि एक मनफी किरदार था और लोग उसे नापसंद भी करते थे। इसी तरह अगर कोरोलुश उस्मान की बात की जाए तो उसमें भी उस्मान गाजी एक मुस्बत किरदार था, जबकि आया निकोला, दोंदार बे और फ्लैटियस जैसे बेशुमार किरदार मनफी किरदार अदा कर रहे थे। लेकिन हमारी आज की इस वीडियो में योनीस बोयोग सल्जोक में दिखाए गए 8 किरदारों के बारे में हम बात करेंगे जिनके किरदार ने सीरीज को 4 चांद लगा दिए। तो चलें शुरू करते हैं। सुल्तान मलिक शाह का पूरा नाम मोइज़ुद्दुनियाउद्दीन मलिक शाह बिन मोहम्मद अल-परसलान है। आप सल्जोक सल्तनत के सुल्तान अल-परसलान के बहादुर बेटे हैं। सुल्तान अल-परसलान सल्जोक ने अपनी जिंदगी में आपको सल्जोक सल्तनत का सुल्तान नामजद कर दिया था। सुल्तान मलिक शाह ने अपने वालिद की वफात के बाद 1072 से 1092 तक सल्जोक सल्तनत पर हुकूमत की। सुल्तान मलिक शाह अव्वल के दौर को मौरखीन सुनहरी दौर का नाम देते हैं क्योंकि आपके दौर में सल्जोक सल्तनत वसी इलाके पर फैलने के साथ साथ सल्तनत की तिजारत और सनत के मैदान में भी बहुत ज़्यादा तरक्की हुई। और नाजरीन, इस किरदार पर हम एक मुकम्मल वीडियो भी बना चुके हैं जिसका लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में मौजूद है। नंबर 2, नाजरीन, दूसरा तारीखी किरदार सुल्तान मलिक शाह के वजीर निज़ामुल मुल्क तूसी का है। आपका नाम हसन अली जबकि निज़ामुल मुल्क तूसी आपका लक़ब है। सल्जोक सल्तनत को खाक से उठाकर अफलाक तक आपने पहुंचाया था क्योंकि जब सुल्तान अल-परसलान की शहादत हुई तो उस वक्त सुल्तान मलिक शाह अव्वल की उम्र बहुत कम थी। सुल्तान अल-परसलान ने निज़ामुल मुल्क तूसी को सल्जोक सल्तनत का वजीर बनाकर अपने कमसन बेटे की जिम्मेदारी भी आपके कंधे पर डाल दी थी। इस लिहाज से आपका सल्जोक सल्तनत में किरदार बताया जाता है। आपने सियासत पर एक किताब भी लिखी जिसका नाम सियासत नामा है। इस किताब के मुख्तलिफ ज़बानों में तराजुम भी हो चुके हैं। नंबर 3, नाजरीन, तीसरा तारीखी किरदार सूफी बुजुर्ग अल्लाह के वली इमाम गजाली रहमतुल्लाह अलैह का है। आपका नाम मोहम्मद, कुनियत अबू हामिद और लक़ब ज़ैनुल आबिदीन था। आपकी पैदाइश 1085 और वफात 1111 में हुई। आपका शुमार बुजुर्गान दीन की नामवर शख्सियात में किया जाता है। आपने बातिल फ़िरक़ों पर बेशुमार किताबें लिखी। इमाम गजाली रहमतुल्लाह अलैह को उलमाए कराम की तरफ से हुज्जतुल इस्लाम का खिताब अता किया गया था। नंबर 4, नाज़रीन, तारीख में चौथा तारीखी किरदार साइंसदान उमर ख़याम का है। आपका पूरा नाम अबुल फ़ता उमर ख़याम बिन इब्राहिम निशापुरी है। आपकी पैदाइश 1048 और वफात 1131 में हुई। आप इल्म हय्यत और इल्म रियाजी में फाजिल होने के साथ साथ बुअरी सीना के मुकाबले की फ़लसफ़ी और फ़ारसी शायर भी थे। पूरी दुनिया में आपको शोहरत आपकी फ़ारसी रुबायात की वजह से मिली। नंबर 5, नाज़रीन, ड्रामा में दिखाए जाने वाली तारीखी किरदारों में 5वां तारीखी किरदार सूफी बुजुर्ग ख्वाजा यूसुफ हमदानी का है।
آپ کا پورا نام ابو یعقوب یوسف بن ایوب ہمدانی ہے۔ آپ کی پیدائش 1039 میں ہوئی اور وفات 1110 میں ہوئی۔ آپ 12ویں صدی کے مشہور صوفی بزرگ گزرے ہیں۔ شیخ عبد القادر جیلانی رحمۃ اللہ علیہ نے بھی آپ سے ملاقات کی تھی۔ نمبر 6، ناظرین سیریز میں چھٹا تاریخی کردار سلطان ملک شاہ اول کے بیٹے احمد سنجار سلجوقی کا ہے۔ سلطان ملک شاہ اول کی وفات کے بعد سلجوق سلطنت مختلف حصوں میں تقسیم ہو کر زوال کا شکار ہو گئی تھی۔ سلطان احمد سنجار سلجوقی نے والد کی وفات کے بعد خراسان کے علاقے پر قبضہ کیا۔ آپ نے والد کی وفات کے بعد قریباً 66 سال تک دشمنان اسلام سے جہاد کیا۔ آپ کو عباسی خلفاء اور علماء کرام کی جانب سے سلطان اعظم کا خطاب دیا گیا تھا، لیکن بدقسمتی سے آپ پر سلجوقی خاندان کا خاتمہ ہوا۔ نمبر 7، ناظرین اس سیریز کو کامیاب بنانے والے مرد کرداروں کے ساتھ ساتھ 2 ایسی خواتین کے نام بھی شامل ہیں جن کے بغیر یہ تاریخی سیریز نامکمل تھی۔ ان تاریخی کرداروں کے علاوہ خواتین سے پہلا تاریخی کردار سلطان ملک شاہ اول کی بیوی ترکان خاتون کا ہے۔ ترکان خاتون سے ملک شاہ کے 3 بیٹے تھے، داؤد، ابو القاسم اور محمود اول، اور ترکان خاتون ہی ملک شاہ کی لاش کو اصفہان لے کر آئی تھیں اور انہوں نے اپنے بیٹے محمود اول کو جانشین مقرر کیا تھا۔ نمبر 8، ناظرین اس سیریز میں خواتین میں سے دوسرا تاریخی کردار سلجوقی وزیر نظام الملک توسی کی بیوی ہیلینا کا ہے۔ نظام الملک توسی کی بیوی ہیلینا جارجیا کے عیسائی بادشاہ بکرات کی بیٹی تھیں۔ شہزادی ہلینا ایک حسین و دلکش دوشیزہ تھی مگر راہبانہ زندگی گزار رہی تھیں۔ خواجہ حسن نظام الملک اس سے شادی کرنے کے خواہش مند تھے، مگر حالات کے برعکس اس شہزادی ہیلینا کو الپ ارسلان سے نکاح کے لیے مخصوص کر لیا۔ شہزادی کو الپ ارسلان کے نکاح میں دے دیا گیا، جس کے بعد ایک گرجستانی شاعر کے بتانے پر کہ ہیلینا کو نظام الملک پسند کرتے ہیں، الپ ارسلان نے اس شرط پر شہزادی ہیلینا کو طلاق دے دی کہ نظام الملک اس سے شادی کرے یا پھر یہ شہزادی گرجستان واپس چلی جائیں، مگر شہزادی نے واپس جانے سے اس بنا پر انکار کر دیا کہ اب میری وہاں پر کوئی عزت نہیں رہے گی اور یہ کہ میں خود کو مسلمانوں میں زیادہ محفوظ اور مامون محسوس کرتی ہوں، لہٰذا اس نے نظام الملک سے شادی کر لی۔ ناظرین ہم امید کرتے ہیں کہ ہماری آج کی یہ ویڈیو آپ کو پسند آئی ہوگی۔ اس ویڈیو میں بتائے گئے کن کرداروں کے بارے میں آپ تفصیلاً جاننا چاہتے ہیں کمنٹ سیکشن میں ہمیں ضرور بتائیں، اور اگر یہ ہماری ویڈیو آپ کو پسند آئی ہے تو اسے لائک کریں، کامنٹ کریں اور شیئر بھی کریں، اور مزید اپڈیٹس کے لیے ہمارے چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیں تاکہ آپ کو مزید ایسی معلوماتی ویڈیوز ملتی رہیں۔